कप मीनार जो सेगमेंट इजी सेगमेंट आहे ऐं इहो असांजी भेणुनि जे लाइ सेगमेंट आहे। असांजूं भेणियूं अची करे हिन सेगमेंट खे खेॾंदियूं। तव्हांजे साम्हूं असां कप्स रखिया आहिनि। इन सां तव्हांखे टावर ठाहिणो आहे। बिल्कुलु ईज़ी आहे। मां तव्हांखे पहिरियों सम्झाईंदुमि, ईज़ीली सम्झ में अची वेंदो त केरु केरु अचणु चाहींदो। मुंहिंजी भेण हथ मथे करे ॿुधाईंदा। कुझु चंद भेणियूं आहिनि जेका हथ मथे कंदियूं, उन्हनि खे घुराए वठंदासीं। ऐं पोयां बि बिल्कुलु लास्ट में भेणियूं वेठियूं आहिनि मथे, मूंखे नज़र पियो अचनि। अगरि तव्हां मां बि कोई अचणु चाहे, मुंहिंजी भेण एट द बैक बिल्कुलु पोयां जेके भेणियूं वेठियूं आहिनि, तव्हां मां केरु अचणु चाहींदो? मुंहिंजी भेण, तव्हां मां कोई अचणु चाहींदो? पोयां जेके भेणियूं वेठियूं आहिनि, ठीकु आहे त हिकिड़ी भेण उतां अचे थी। अचो मुंहिंजी भेण, तव्हां पोयां जेके भेणियूं वेठियूं आहिनि, हिकिड़ी भेण पोयां अची वञे, ठीकु आहे। ऐं तव्हां न आया आहियो हाणे ताईं, तव्हां अचो मुंहिंजी भेण, अचो अचो, तव्हां अचो। ॿियो केरु अचणु चाहींदो? अदी तव्हां बि अचो, ठीकु आहे। त टे भेणियूं अची रहियूं आहिनि असां जे हिन सेगमेंट में जेको आहे कप मीनार। तव्हांजे साम्हूं ही पेपर कप्स आहिनि। तव्हांखे हिन कप्स सां मीनार ठाहिणो आहे। कीअं? हिकु हिकु करे तव्हां कप रखंदा, लाइन ठाहिणी आहे, मिलाए मिलाए करे कप्स रखणा आहिनि, ठीकु आहे। अगरि मिलाए करे रखंदव त तव्हांजो टावर बि सही ठहंदो। उन खां पोइ हुन जे मथां कप्स रखणा आहिनि तव्हांखे हिन तरीक़े सां। उन खां पोइ उन जे मथां कप्स रखणा आहिनि हिन तरीक़े सां। उन खां पोइ हुन जे मथां रखणा आहिनि। त इन तरीक़े सां तव्हांखे मीनार ठाहिणो आहे। जेतिरी वॾी हेठां लाइन ठाहींदो, ओतिरो तव्हांजो मीनार वॾो ठहंदो। त हिकु मिंट जे अंदरि जंहिं भेण वध खां वधि कप्स इस्तेमालु कया मीनार ठाहिण में, उहा ई हूंदी अॼु जे हिन सेगमेंट जी विनर, ठीकु आहे। त असां भेणुनि खे जल्दी सां घुराईंदासीं, सॾकंदासीं। त तव्हां खां स्टार्ट कंदासीं। मुंहिंजी भेण अची वञो। तव्हांखे हिकिड़े मिंट जो वक़्तु ॾींदासीं। हिकु मिंट जे अंदरि वध खां वधि कप्स इस्तेमालु करणा आहिनि। सो काउंट डाउन स्टार्ट कंदासीं। हर पार करवारो बजायो, ताड़ियूं त कयूं। काउंट डाउन स्टार्ट। चपाल मेज़बान, उमन चपाल मेज़बान 2, चपाल मेज़बान 3 एंड स्टार्ट। मेला टपाल मेज़बान जा गीत खुशीअ जा गॾिजी गायूं अरबेला जमाला। तोहफ़न जूं बरसातियूं थींदियूं, पंहिंजनि सां मुलाक़ातियूं थींदियूं। टपाल मेज़बान सिंध जो मान आ, जश्ने जमालो। जोश ॾेखारे खटे वञो, तोहफ़ा सभु खणी वञो। मोहन बस्तीअ बस्तीअ शोर आ, टपाल मेज़बान सिंध जो शान आ। Six, 5, 4, 3, 2, 1 and start। मुंहिंजी भेण हेॾां अची वञो। तव्हां त काउंट कंदासीं केतिरे कप सां भेण मीनार ठाहियो आहे। चपाल मेज़बान 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 ऐं 21। 21 कप सां टावर ठाहियो आहे भेण जे लाइ। ताड़ियूं थी वञनि। त भई मेज़बान जा कप्स ॾिसी करे मूंखे पंहिंजे लाइ चांहि जे ख़्वाहिश यादि अची वई। त मूंखे जॾहिं थींदी आहे थकावट, त मूंसां गॾु बि हूंदी आहे चपाल मेज़बान। त मुंहिंजो कप किथे आहे चांहि जो? जल्दी सां मुंहिंजे लाइ चांहि खणी ईंदा। चपाल मेज़बान जी चांहि मुंहिंजे लाइ बि अची चुकी आहे। एतिरी देरि खां मां चवां पियो असांजा भाउर हेॾियूं चुस्कियूं हणी विया आहिनि। मुंहिंजो बि हक़ु आहे मां बि टपाल मेज़बान जी चुस्की हणां। मां चओ पोइते रहां त हिकु दफ़ो बाबा टपाल मेज़बान जे लाइ खोड़ सारियूं ताड़ियूं थी वञनि। त हिन चांहि खे बि मां एंजॉय कंदुमि। सिंध जी नंबर 1 चांहि खे एंजॉय कंदुमि। ऐं गेम्स बि असां खेॾंदासीं। त हाणे ताईं जो हाईएस्ट स्कोर 21 कप्स आहिनि। त हिन जो मतिलबु
बाक़ी भेणुनि खे अचो मुंहिंजी भेण 21 कप्स खां वधीक कप्स सां टावर ठाहिणो आहे त स्टार्ट कंदासीं मुंहिंजी भेण तव्हां सां। तव्हांखे बि 1 मिंट जो वक़्तु ॾींदासीं। थर पार कर वारो वॼायो, ताड़ियूं त कयूं। काउंटडाउन स्टार्ट। चपाल मेज़बान 1, चपाल मेज़बान 2, चपाल मेज़बान 3 एंड स्टार्ट। पंहिंजी आहे रीत पुराणी, पंहिंजी आहे प्रीत पुराणी। चपाल मेज़बान सिंध जो मान, आशने जमालो हर ढुक में समायल प्यार, आशने जमालो। चपाल मेज़बान सिंध जो शान, आशने जमालो। मेज़बानी असां जो मान, आशने जमालो जश्ने जमालो। चपाल मेज़बान में खिलन रंग मेज़बानीअ जा, उगाओ हर पासे अचन खुशबू हिन जी सुहानीअ जा। साइको अहिड़ो न कंहिं बि चाहे में, आशने जमालो। चपाल मेज़बान सिंध जो शान, आशने जमालो जश्ने जमालो। 9, 8, 7, 6, 5, शहर शहर में मचंदा मेला, चपाल मेज़बान जा। 1 and stop. Any guesses केतिरा कप्स हूंदा? 25 घणा हूंदा? 29, 26, 25, 29, 28। Okay, let's count the cups. चपाल मेज़बान 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28 ऐं 29 कप्स। त मुंहिंजी भेण जेका पहिरियां आई, थैंक यू वेरी मच फॉर कमिंग। तव्हां सां गटपाल मेज़बान जो ही हैम्पर वेंदो, त इन जो मतिलबु हाणे ताईं जेको हाईएस्ट स्कोर आहे उहो आहे 29। मुंहिंजी भेण तव्हां अची वञो त घटि में घटि भेण खे केतिरे कप सां टावर ठाहिणो आहे? 30 कप सां टावर ठाहिणो आहे मुंहिंजी भेण खे। ठीकु आहे मुंहिंजी भेण? 1 मिंट में 30 कप सां टावर ठाहिणो आहे ही सेगमेंट खटण जे लाइ। सो हिकु दफ़ो थर पार करो वारो वरी वॼाए ताड़ियूं त कयूं। काउंटडाउन स्टार्ट। चपाल मेज़बान 1, चपाल मेज़बान 2, चपाल मेज़बान 3 एंड स्टार्ट। पंहिंजी आहे रीत पुराणी, पंहिंजी आहे प्रीत पुराणी। चपाल मेज़बान सिंध जो मान, आशने जमालो हर ढुक में समायल प्यार, आशने जमालो। चपाल मेज़बान सिंध जो शान, आशने जमालो। मेज़बानी असां जो मान, आशने जमालो जश्ने जमालो। चपाल मेज़बान में खिलन रंग मेज़बानीअ जा, उगाओ हर पासे अचन खुशबू हिन जी सुहानीअ जा। साइको अहिड़ो न कंहिं बि चाहे में, आशने जमालो। चपाल मेज़बान सिंध जो शान, आशने जमालो जश्ने जमालो। 8, 7, 6, 5, 4, शहर शहर में 3, मचंदा मेला, 2, चपाल 1 मेज़बान। and start. Any guesses? 31, 31, 31, 29, 28, 28, 27। Okay, let's count the cups. केतिरा कप्स आहिनि? मुंहिंजी हिन भेण जा हुया 29 कप्स, 29। चपाल मेज़बान 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30 ऐं पूरा 31 कप। मुंहिंजी भेण बहुत बहुत मुबारक तव्हांखे। लख लख मुबारक। अची वञो अॻियो। तव्हां खटे चुका है। खोड़ सारी भेण जे लाइ ताड़ियूं थी वञनि। अचो। रीत पुराणी, पंहिंजी आहे प्रीत पुराणी। चपाल मेज़बान सिंध जो मान, आशने जमालो हर
ढुक में समायल प्यार आशने जमालो टपाल मेजबान सिंध जो शान आशने अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम। नालो अदीजो इरशाद इरशाद भेण इरशाद कैसा गडाया आयो फैमिली फैमिली जी शोहर के साथ शोहर के कहाँ है आपके शोहर कहाँ है वो बैठे सामने। कहाँ बैठे बुलाने शोहर को भी बुलाने भाई मजीद अहमद। शोहर भी अच्छी वजह बहुत सारी तालियां होनी चाहिए हिनन जे हस्बैंड जे लाए घर हमारे जे अल्लाह की चाहने अचो मुझा भा अचो अचो ताके भी मोस्ट वेलकम चवंदासी अच्छी वजो मुझा भा अस्सलाम वालेकुम। तो मेरी बहन कैसा लग रहा है आज आप ये सोलर जीत के जा रहे हैं आपके हस्बैंड से बात करेंगे इनको माइक दे बहुत अच्छा लग रहा है माशाल्लाह। आपको पता है आपकी बीवी कितनी टैलेंटेड है हाँ बस यही तो मैं देख रहा था बैठा हुआ। अच्छा यही तो मैं देख रहा था देखें जेके मुड़ सको जिन करे सग्या जालू तू करे वजने तो भाई मेरे भाई बीवियों की कदर किया करो बिल्कुल कथा की तो भेजा ही नहीं ऊपर मैंने। ओके तो बहुत शुक्रिया आप दोनों का कॉन्ग्रेचुलेशंस वंस अगेन आपके साथ ही जाएगा सोलर पैनल खोड़ सारी तारियूं थी वञे हिननि जे लाइ थैंक यू वेरी मच थैंक यू पंहिंजी जगह ते वेही सघो था तव्हां जमालो टपाल मेजबान सिंध जो शान आशने जमालो जश्ने जमालो